देखो जी, मेरे धोरै तो बेटियां की दौलत सै। जै थारै मेरी बेटी पसंद आई तो या दौलत तो मैं थारे तै दे सकूं हूँ, बाकी और दहेज दाहेज की उम्मीद करियो मत ना। घर बार आपने देख ए लिया। किसी बात करो जी, हम तो दहेज के वैसे सख्त खिलाफ सां। हम तो दसनुआं की कमाई पे अर मेहनत पे विश्वास करणी आदमी सां। सही कहण लाग रहा जी छोरा, भगवान का दिया सब किमे है। जिसा घर परिवार हम टोहवां थे ना, उसा हमने मिल गया। Our new कह्या करैं, जो बाप अपनी बेटी दे दे है, वो एक सबसे बड़ा धन है। बात तो आपकी सही है जी, बेटी तै बड़ी कोई दौलत ना होती बाप धोरै, लेकिन आजकल के जमाने नै देख के डर लागै है। रोज खबर जो सुणां है ना, देख ल्यो के के चाल रहा है, कोई दहेज के खिलाफ, कोई बेटियां नू मार दे है। बात तो सही कहो जी आप, जमाना घणा खराब आ गया, पर सारी दुनिया एक सी ना होती। सब एक से तो कोनी होंदे जी, पर बेटी के बाप नै तो फिर भी फिक्र रह जा है, आगला घर किसा मिलेगा, किसा ना मिलेगा, हैं? और के बेटी रात नै उठ के खा सै? बस आगला घर बढ़िया मिल जा तो माँ बाप का जीवन सुखी, अर जै घटिया मिल जा तो सारी उम्र बेटी भी दुखी अर माँ बाप भी दुखी। ना जी, म्हारी ओर तै बेफिक्र होके जियो तम, कोई दिक्कत ना है। इब ये म्हारी बेटी सै, थारी कोन्या। चलो जी, फिर रिश्ता पक्का समझूं ना? हाँ, पक्का। बाबू, वो बात तो पूछ लो। के बात बेटा? इसनै किमे पूछणा सै के? छोरे तै किमे पूछणा है? ना जी, या पढ़ण में थोड़ा होशियार सै, अर या न्यू चाहवै है मैं पढ़ के आगे किते नौकरी लागूं। पढ़ण का शौक सै इसनै, अर यो शौक और आप इसका पूरा कर दो ना, तो आपकी बहुत मेहरबानी होगी। देखो, म्हारा तो बोदा भी ओछा है, मैं तो पढ़ा के मेरी बेटी नै नौकरी लगा नहीं सक्या। म्हारै कोई समस्या कोनी जी, अच्छी बात सै ले, पढ़ाई तो काम में आवैगी। देखो, हम उन में तै कोन्या भाई, हाँ, पहलां आले जमाने आले वो रीति रिवाज लेके बैठे रहे, छोरी नै ना पढ़ाओ, ना वो करो। मैं तो नू चाहूँ थी, एक छोरी मेरे भी हो, पर भगवान नै दो छोरे दे दिए। इब नू सोचूंगी, वा कमी पूरी हो जाएगी, बहू के रूप में बेटी आ जाएगी। कोई ना चौधरण, वो तो न्यू कहा करें, बेटी दे के बेटा लिया जा है। हाँ। अर बेटा दे के बेटी। जा बेटी, तम बणा लो रोटी टुक्का, फिर रिश्ता पक्का हो गया तो हाँ, रोटी टुक्का भी खा के जाइयो। ठीक सै, इब आप पंडित तै पूछ ल्यो, कोई वार घड़ी दिन बढ़िया देख ल्यो अर म्हारे तै बता दियो। चलो जी, बता दें, कोई बात नहीं, आप रोटी टुक्का खा ल्यो। ना, रोटी तो कोनी खावां जी, चल माँ। के बात ना, ना बेटा, देखो, बात पक्की होई ना तो रोटी खा के भी जाणा पड़ेगा। यो सुण भी करे जाओ। इसनै कोन्या बेरा जी, क्यों बस काम में ही लाग्या रह अपणै, नौकरी तै इसकै फुर्सत कोन्या मिलदी। ले जी, एक बार मैं भी बूझ लूं बाळकां नै। हाँ, पूछ ल्यो जी। आपनै बेरा है, इनकै माँ होती तो किमे चिंता ना थी। सही बात है जी। अमित, के बात बेटा, बोलदा कोनी किमे, तन्नै पसंद आई सै के नहीं छोरी? हाँ माँ, जब तन्नै ही पसंद आगी तो मन्नै भी पसंद आगी। ठीक सै, चुपचाप बैठा था, मैं तो के सोचा बोलदा कोनी, के बात सै बेरा नै। ना माँ। इब हम के बोलां माँ, थाम बात करण लाग रहे थे। अर हाँ। सारा घर परिवार बढ़िया है। ठीक सै ले, इब तो बस जितना जल्दी हो जाए ना, चट मंगनी पाटै ब्याह, मैं भी निखराम हो जाऊंगी, बहू आ जाएगी घर नै, सारा संभालेगी। माँ, माँ ए। हाँ, आ गया बेटा। ओ तेरा चौधरी का फोन आया है। अच्छा। वो तो ब्याह का तकाजा कर रहे हैं। तकाजा कर रहे हैं? इसे सवा करण की कह हैं। अर मैं तो बल्कि कहूँ था, अगला महीना ही 15 तारीख का सही रहो। अरे। बावळा हो रहा के? किसी बात करे सै तू? नू कह्या करे, शुभ काम में ना देरी नहीं करया करे। माँ, बात तेरी भी ठीक सै। इतने थोड़े दिन में फेर सामान ल्याणा, टूम बणवाणी, 70 काम होवै हैं, हलवाई, किते किम्मे बता। के बात भाई, तन्नै के किते पीसे ब्याज पे उठा के ल्याणे सै, हैं? इतनी वो सोच्या करे है, जिसनै किते तै हाथ उधारे पीसे पकड़ने पड़े हैं। भगवान का दिया सब किमे है, मौज सै, नू तो सै कोन्या भी कड़ै जावांगे, किसे नै पीसां की पूछांगे, पीसे बणेंगे, जिब जाके यो ब्याह बणेगा। अपणा तो सारा किमे घर का सै। बात तेरी ठीक सै माँ, पीसे घर के हैं, लेकिन जल्दबाजी में बढ़िया चीज नहीं खरीदी जाया करे, अर महंगा सौदा लागेगा तकाजा में। किमे कोन लागे नै, मन्नै तो लाग्या एक नंबर का काम, ठीक सै। एक नंबर का लाग्या माँ। एक नंबर का होता माँ। रे, तेरे भाई नै समझा रे, बेशक तेरे तै बड्डा सै, पर अकल कोन्या इसनै। इब नू बता, एक सावा तो यो इब्बे निकड़्या सै इसे महीने का, अर एक सै अगले महीने की 15-16 तारीख का। मैं इब इसे की कहण लाग रही हूँ, अर चौधरी साहब भी इसे महीने की कह हैं, तो नू कह ना, खड़े पैर के, के करोगे तम? माँ, भाई भी ठीक कहण लाग रहा है। ब्याह नुए थोड़ी हो जा है, बहुत तैयारी करनी पड़े है। पाँ फूल जाएंगे माँ, सर जागा चकरा, के के मांगदे हांडांगे, के के सामान इकट्ठा करांगे बता, थोड़ा सामान कोन चाह रहा ब्याह में। क्यां तै बावळी बात करण लाग रहा सै तू? तन्नै बेरा सै नै, सारा काम पीसां तै चाल्या करै, अर उसकी अपणे कमी सै कोन्या। पीसा गेरणा है, वाही बात है, पीसे फेंक, तमाशे देख, सब किमे हो जाएगा, तू चिंता ना करे। एक काम कर दे फेर माँ, ये कार्ड छपवाण नै कर द्यां टाल, क्यों कोनी रिश्तेदारी जोड़ी, अर अपणा 10-15 आदमी जाए गोद में ले आवांगे, अगला भी बहुत नरमे है। ठीक सै के यो काम? हाँ माँ, ठीक कहण लाग रहा भाई। देख, तेरे चौधरी नै शर्मांदे नै तो कही कोनी होगी, और सब कुछ आप ही तो दिखणे लाग रहा था। मैं जो बात करण लाग रहा हूँ, वा सही है माँ, ठीक है। अमरनाथ कोनी मेरा काका, वो भी यह बात कहा करे, समझा करे मन्नै। न्यू कहा, हरीश, किमे प्रोग्राम हो ना, किसे न्योंदा दे दे, एक की जगह पांच आदमी आओगे और टेंट में ओड़ै कोनी, टेंट नै ठाडा भर देंगे। और दुख विपता पड़ जाए आदमी में, किमे हारी बीमारी में, समस्या में एक आदमी खड़ा नहीं दिखे। ठीक कहण लाग रहा बेटा, फेर न्यू कर लेंगे ना, जो तम कहो हो, या बात थारी मानण की है। गोद में ही ले आवांगे। अर जो थारे यार दोस्त हैं और कोई रिश्तेदारां नै बुलाणे सैं, वो अपणा घर नै आ जाएंगे, जिब एक बढ़िया सा दिन देख के यार, पार्टी शार्टी दिया करे, वा कर दिया। वो तो कर दे रांगे। चलो, हाँ। अपनी तैयारी करो तो फिर। हाँ। ठीक है भाई। मैं सुनार धोरै जाया एक बार। अरे बेटा। हट जा भरताई, पहले नेक दे। बेटा, बहू ल्याए सां ना, तो नेक भी देंगे। ले फिर दे ताई नेक, तार बहू। भाई, फिर बता दे, कै रुपये लेगा? 5100 रुपये दे दे ताई। 5100? हाँ। घणे ना है? घणे क्यां में हो गए? देख, पकड़। इनमें कोनी चालै काम? चाल जाएगा, 100 रुपये और रहेगी, वो बाद में कर लिए छोरां के लिए। ले, 2100 रुपये बहुत हो जाए हैं। अरे, खोल दे तावला सा गेट। मेरे तै तो कोनी खुलदी बेटा, खोल ले ना। ले माँ, मैं खोल लूंगा। अच्छा बेटा, अच्छा बेटा, आराम से। आराम से, आराम से बेटा। बंद कर दे। ले, बराबर खड़े हो दोनों। उसके लिए जाओ। ऐसे न्यू ही हो जाया करे बेटा, कोई ना। तन्ने तो जूता ही भेज दिया माँ। डट जा इब, तन्ने जूते की पड़ी सै, आ जाओ भीतर नै। अर गेट में ना सोळा पाँव धरियो पहला, ठीक सै? किसा का लग गया म्हारा घर? अच्छा है घर तो। जी तो लाग जाएगा ना तेरा? जी तो इसी बात है जी, लाणा पड़ेगा। मैं एकदम दूसरे घर में आए पाछे अपना घर छोड़ के, के मन लग गया करे एकदम? बात तो ठीक सै तेरी। देख, इस घर की बड्डी बहू है तू, अर सारी जिम्मेवारी इब तेरे ऊपर है। मन्नै कई घरां में देख्या है, जड़ै दो भाई कट्ठे ब्याह राखे हो नै, अर एक घर में दो बाहण आ ज्या, उनकी लड़ाई बहुत घणी होया करै। फिर अपणे घर में इसा काम नहीं होणा चाहिए। ज्यूकर दोनों बाहण उड़ै रहा करदी ना थारे घरां, इतना ही प्यार प्रेम तै आड़ै रहणा है। मानू जी, म्हारे माँ कोना, पर म्हारे बाबू नै ना इसे संस्कार ना दे राखे, अक हम दोनों भाण लड़ांगी ना, म्हारी आज ती लड़ाई माची। और आप टेंशन ना लो, इसी कोई शिकायत का मौका ना मिला आपने। या ही उम्मीद है मन्नै तेरे तै। थारे आण तै इस घर में खुशी बढ़ जाणी चाहिए, कम नहीं होणी चाहिए। या बात तो ठीक कहो आप। बाकी मन्ने एक बात बूझनी थी आप पे, पूछ लूं के? हाँ, दो पूछ, एक क्यों? देखो, ना तो आपके बेबे और ना बुआ, और तो अगर जो कोई गलती हो जाए ना, तो आप समझा दियो, छो में ना आइयो, क्योंकि माँ पे पूछते ना थोड़ा डर सा लगे है। देख, माँ तो बहुत सादी भोली है, अर डरण की कोई जरूरत कोनी। थारा अपना घर है यो, अर के समझाणा है? अर म्हारी तो ऊंची आवाज में बात करण की भी आदत कोनी। आपने बेरा तो है ही, कदे भरे पूरे परिवार में रहे कोना। पापा, मैं और बस मंजू, तो थोड़ी घबराहट सी तो हो ही जा है। अगर जे काल ने कोई गलती होगी और पापा ती बात चली गई, तो पापा की कति नाड़ नीची हो जाएगी। इसा कुछ खास कोनी म्हारे घर में। बड़े छोट्या ने ना आदर सम्मान दिए, बस नू कहा करें, घरां आया मेहमान ने भूखा ना जाण दिए, और के होया करे बसदे घरां में। ना ना, इन बातां की कदे भी कमी ना आण दूं मैं, आप टेंशन ना लो। ठीक सै, 2 मिनट बैठ, मैं तेरी खातर गिफ्ट ल्या रहा हूँ दिखाई का, इब लेके आया। देख, मेरे बाबू ने सारी बात बता दी थी, अर मन्ने बहुत पढ़ना है इब, पढ़ लिख के अपने पायां पर खड़ा होना है। मेरे सपने थारे हाथ में हैं। न्यू ना है कि ब्याह पाछे थम अपनी जुबान ते फिर जाओगे। ना ना, जबान ते क्यों फिरांगे? ये बात सारां बीच में बैठ की हुई थी। हाँ, तो जब्बे तो, और मैं तो बहुत राजी हो रही हूँ। एक है ना, मेरी फ्रेंड थी, मैं उसकी बुक भी ले आई सारी, और मन्ने बहुत शौक है पढ़न का। और देखिए, एक दिन मैं सरकारी नौकरी लाग जाऊंगी पढ़ लिख के ने। बस, तन्ने शौक सै ने, तू अपना यो सपना पूरा कर। अगर तेरा सपना पूरा हो गया तो मेरे दिल में भी बहुत ठंडक पड़ेगी। बस, जिसा सोचा था मैंने, उसा ही घर बार मिल गया। और मन्ने चाहिए भी के, बहुत उम्मीद थी मन्ने। तेरी उम्मीदां पर तो मैं खरा होऊंगा, बस तू मेरी उम्मीदां पर खरी हो जाइए, मेरी माँ ने दुख ना पाण दिए। ना ना, माँ ने किस बात का दुख होगा, न्यू बताओ ने। और इब तो मेरी बेबे भी आई है गेल्यां, और दोनों बाहण मिलके ना काम भी करांगे, और मैं अपनी पढ़ाई भी पूरी कर लूंगी साथ साथ में। बस तो मैं न्यू ए चाहूँ, न्यू ना हो लोगां की तरियां के भाई सासू ने हर टेम आंगलियां पर नचाई राखां। ना, किसी बात करो हो, आपने तो बेरा पाछे मेरा माँ कोन्या, और हमने तो माँ का प्यार देख्या कोनी। इब माँ ते भी बढ़ के प्यार देवांगे आपकी मम्मी ने। मेरी मम्मी कुकर कहन लाग रही तू? हाँ। ये तेरी भी माँ है। हाँ, अब तो म्हारी भी माँ होगी ना। हम भी बिना माँ की बेटी थी, हमने तो कदे न्यू देख्या ही कोनी कि म्हारी माँ की शक्ल किसी है। मैं तो कति छोटी थी, सोधी भी नहीं संभाली थी, जब मेरी माँ मन्ने छोड़ गई थी। न्यू ही हमने म्हारा बाबू छोड़ गया था। न्यू लगा ले, अपनी कहानी सेम सेम ही है, मिलदी जुलदी। तो कोई ना, ये जीना मरना के इंसान का हाथ में हो है, वो तो भगवान ने लिखे रख्या था। हैं? अभी पुरानी बातां हम दोबारा दोबारा याद करांगे तो फिर दिक्कत तो होएगी। ना, ठीक है जी। इब मैं ये कपड़े बदल लूँ, इनमें वजन घणा है। जा बदल ले कपड़े। देख माँ, गरीब आदमी जरूर था, बाकी है ना, हाथे सेवा कर राखी थी, माणसां का न्यू हो रही थी, इन्हें कड़े बिठावां और के खुआ द्यां। सही कहन लाग रहा बेटा, जिसा घर परिवार देखा थे ना, उसा ही मिल गया। अर मैं तो बस उस ऊपर आले ते शुक्रिया करूँ हूँ, के जिसी बहू मैं चाहूँ थी ना, उसी बहू आ गई। इनके आण ते अपना घर कति स्वर्ग बन गया। जिसी तेरी बहू है ना माँ, बढ़िया, इन तै कई गुणा बढ़िया इनका परिवार लाग्या मन्ने तो। चाचे ताऊ, रिश्तेदार, बड़े कामल आदमी माँ। सही कहन लाग रहा बेटा, जिब्बे तो कहवां सां, छोरी ल्याओ तो हमेशा गरीब घर की, माणस की इज्जत मान सम्मान करणा दांव सुथरी ढाल आवै सै। या बात आज मैंने देख ली माँ, जो मान सम्मान गरीब आदमी के घर में मिले है ना, पीसे आळा कोनी मिलता, कदर ए कोनी करे पीसे आळे तो। डट जा, आपां भी पीसे आळे सां। कड़ै तू सारयां नै बराबर आंकण लाग रह्या सै एक लाठी, सारे बराबर भी ना होते बेटा। हे माँ, आपां कड़ै पीसे आळे हां, आपां तो वो बोल्या करें ना मिडिल क्लास फैमिली में हां आपां। भाई, मन्ने तो समझ आती कोन्या, क्यों माँ तो कदे स्कूल में गई कोन्या, के तेरी मिडिल क्लास है अर के तेरी दूसरी क्लास है। मन्ने तो नू बेरा सै, थोड़े घणे रिपयां आळे होवैं सै अर थोड़े गरीब होवैं सै, जिन दो बेचारां के टेम का चूण भी कोन्या आता। घणे पीसे आळे, वो देख ले माँ, हिमांशु और सारी बरात पट के आई थी। अच्छा तगड़ा घर टोह्या था उनने, अर बहू भी नौकरी आली टोही थी। के बणे सै पीसा का, जड़ै मान सम्मान अर इज्जत नहीं हो ना, कोई फायदा कोनी माँ इसा धन का। सही बात कहण लाग रह्या बेटा, घणे पीसा आळे के ना घणे चोंचले होवैं सै, अर तन्ने बेरा ही सै पाछै पी लेंगे, अर हा हुल्ला करया होगा तो पिट के ही आओगे, वे ना पिटेंगे तो के आपां पिटांगे? जिबे तो लोगां नै आजकल है ना माँ, बरात चढ़ाणी भी बंद कर दी, अर बुलाणी भी बंद कर दी, दारू पिए बिना मानैं नहीं, फेर वो खड़ा खोसड़ा बाजे, के फायदा सर फुटवाणो है। मैं तो के जरूरी सै, अर आजकल के ब्याह तन्नै बेरा है, अर जी घर में ही कितना ही कंट्रोल कर ल्यां हां ना, तो छोरे छोपरे आवैं सैं, वे नू कह दे, हमने तो पिए बिना बस किमे दिखदा ही कोन्या, नाचां कुकर। पार्टी ए कोनी मानते दारू पिए बिना तो माँ, के करै यार दोस्त, ऐसा काम हो रहा है। सो किम्मे खुआ दे, किम्मे प्या दे, नू कहेंगे, ना भाई, दारू नहीं मिली, किसा ए ब्याह कोनी था, कोई पार्टी नहीं दारू बिना। छोड़ दे ना बेटा, अपना काम सुथरी ढाल निपट गया ना, ये बस जे तेरे यार दोस्तां का फोन आवै सै, रिश्तेदारी बुला के बेटा वो एक बारी करना है सुन शास्त्र, वो देंगे कर। फुर्सत में करांगे माँ। हाँ। एक काम चल गया। अर मैं तो नू सोचूं थी, कोई खुशखबरी आ जाएगी घर में, तो कट्ठा ही कर देंगे। हाँ, ये भी सोच बढ़िया सै, वो जी ठीक रहेगा। क्यों नू है ना, लोगां का उलाहना उतर जाएगा। अर बाकी बेरा तो सै तन्नै, इनका के वो ही सै, सारी हाण का, कदे किसे बात पे सुनावेंगे, कदे किसे बात पे सुनावेंगे। इन बरग्यां की तो एक कान तै सुणे, दूसरे तै टपा दे। ये तो तेरे हाथ में है घर की बागडोर माँ। ठीक। अच्छा, ब्याह दिए, थ्या दिए और जोड़ कर दिए, नौकरी लगा दिए, ये भी मेरे हाथ में ही सै। ना बाबा, ये जोड़े हाथ, बहुआं ल्या दी, सुथरी ढाल बहू आ रही सै, पढ़ी लिखी भी है, समझदार भी सै, अपना आप संभालेगी। ए माँ, मेरी बात नहीं समझी तू, ये समझाणी भी तेरे हाथ में सै, अर प्यार प्रेम तै रहणा भी तेरे हाथ में सै। बेटा, एक बात बताऊं, मानूं सूं, इनके माँ कोन्या थी, पर बाप नै ना अपने सारे फर्ज निभाए सैं। माँ की कमी इनते कदे महसूस कोन्या होण दी। एक माँ जो संस्कार नहीं दे सके ना, वो संस्कार भी इसने अपने औलाद ते दे राखे सैं। अर मन्नै पूरा भरोसा है, ये दोनों बहू कदे कोई शिकायत का मौका ना दे। तो माँ, मैं भी यह बात समझाणा चाहूँ, बहू समझ के कोनी, बेटी समझ के काम करवाइए, ना तो पड़ोसी ढाल देख ले, हैं? ना, ना, मैं तो नू ही करूंगी, बगैर फालतू की नू भौंकी जाएंगी, काम धंधा किमे नहीं करेगी तो दो चार रेपटां की धरूंगी, फिर चार लोग खड़े होके तमाशे देखेंगे। भौंकण की जरूरत कोनी, यो कालू आला सांग ना करवावे। हमारी चाची, कालू की माँ देख ले, बहू के गैल ही पड़ी रह सै, जीणा हराम कर रख्या। क्या खातर? इनका घर सै। कितनी शरीफ बहू है बेचारी वा, बता। है तो सही बेटा, पर चुप कर जा, नू कह्या करै दीवानां के भी कान होवै सै, जो उसके कान में ये बात पड़ गई ना, ये बाजेगी आड़ै। दे बता, आण दे माँ, मैं डरूं हूँ, मैं जांदा जांदा समझाया करूं, चाची इतना गैल नहीं पड़्या करै किसे गैल। बेटा, शर्म आला अपनी शर्म तै डरै है, अर बेइज्जता सोचै मेरे तै डरै है। वा बात हो रही है उसके गेली, और किमे कोन्या। कीचड़ में पत्थर मारोगे ना तो वो कीचड़ में छिटम छिटा पाए होंगे, तो कोई जरूरी थोड़ी सै। ठीक सै माँ। इब अपना घर कानी ध्यान दो, कोई जरूरी ना किसे कानी किमे सोचण की। हमारी ताई अर ज्ञान की बहू आगे उन्हें दे दिए, वो बारी काढ के जाया करै ना, वो पत्तल ही दे दिए माँ, और सूट दे दिए। ठीक सै, मन्नै जो करणा है, मैं अपना आप कर लूंगी। के करै सै दोनों उठ ली के? हाँ, कह थी वा, भाई बोल्या, ब्याह पाछे ही लूंगी मैं। ठीक सै, किमे चाय पाणी है ना, उड़ै बैठक में भिजवा दिए, हैं? हाँ, भिजवा दूंगा। ओके। उन्हें खुश करिए ताई नै। ठीक सै बेटा। अरे, धो दिए कपड़े? हाँ, कपड़े तो धो दिए। मैं न्यू कहूँ थी, वो कॉलेज में एडमिशन करवाना था और जेठ जी तै कह देंदी, कुछ पैसा दे देते। या भी के बात करी, इतनी सी बात है, वो तो मैं कह दूंगी। बाकी मंजू, एक बात कहूँ के तन्नै? हाँ। मेरा आज जी हा घबरा। क्यां तै? क्या हो गया? तबीयत तो ठीक है तेरी? ए, तबीयत तो मेरी ठीक है, पर पापा कान्या तै जी हा दुखी हो रहा है। देख, अपना ही भाई होता, तो भाभी आ जाती अर पापा का ख्याल राख लेती। क्यूकर तै रोटी पो के खांदा होगा, क्यूकर लत्ते कपड़े का करता होगा, अर क्यूकर उसका जी लाग रहा होगा। बात तो ठीक है रिया तेरी, पर के करां, इसमें अपना तो खोट थोड़ी ना कि अपना भाई कोन्या होए। अर तू टेंशन ना करे, बाबू का फोन आया था मेरे धोरै, वो ठीक सै, अर रोटी भी पो के खा ले है। इब आपां सारी उम्र तो उड़ै बैठी ना रहां, अर ब्याहणी तो थी एक ना एक दिन। बाबू नै खुद का ख्याल खुद ही रखना पड़ेगा। या बात तो मंजू तेरी ठीक है, पर मेरा तो ना कई बै इसा जी कर जा है, पापा नै आड़ै लियाऊं। तू कहे तो करूँ के तेरे जेठ तै बात, नू है बैठक में रह लेगा और उसकी भी सेवा पाणी हो जाएगी। रह तो लेगा, पर बाबू मानै जब्बे नै, उसका तो मन नै पहलड़ी सोच बराबर है। वो तो न्यू ए सोच्या करै कि बेटी के घर का पाणी भी नहीं पीणा चाहिए एक बाप नै, तो आड़ै रह क्यूकर लेगा वो? समझाऊंगी तो के बेरा मान भी जा। खैर, तू बड्डी है, तू कर लिए बात अपने हिसाब तै। और मैं तो अपनी पढ़ाई की बात करण आई थी तेरे तै। ये मेरे पे ना डट्या जांदा घणे दिन घरां, मन्नै जाणा है कॉलेज में। ठीक है, तू टेंशन ना ले, मैं आऊंगी ना रोटी राटी खाण, हाँ। जब कह दूंगी उननै मैं, और रुपये दे जाएंगे तन्नै। हाँ, ठीक है, पूरे 22,000 रुपये लागेंगे। 22,000? हाँ। चल ठीक है, मैं कह दूंगी। ठीक है, कह दिए तै। ठीक। ले, इसमें गोष्टे गाष्टे लगा दूं, आग बन जाएगी, पाछे दूंगी दूध धार इस पे। कते खाट पे बैठी बैठी तो जी ना लागे मेरा। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ थी, वो मंजू का एडमिशन करवा दो, टाइम लिकड़न लाग रहा है, फिर सिलेबस लिकड़ जाएगा उसका। हाँ, हाँ बेटा, ध्यान सै मन्ने इस बात का। या ही तो बात हुई थी पहला। अर चिंता ना करे, हरीश आ जाए सांझ ने, उसने कहूंगी तड़कन जाके और फार्म फुर्म भरवा देगा उसका। हाँ, और फिर नू है, इब नई नई है, एकले भेजते तो अच्छे से कोन लागे। अमित भी नू है, खेती बाड़ी करे, अपना घर ना रह, छोड़ आया करेगा और ले आया करेगा। उस बात की क्यों चिंता कर रही सै तू? अर फिर एकली जाओगी तो क्या दिक्कत होगी? पढ़ी लिखी सै, अर आजकल नू कह्या करा ना, खुद अपना आप ते अपने दम पे करना चाहिए। अर जे मेरी बहू की ख्वाहिश है आगे पढ़ लिख के किमे कामयाब होण की, तो मैं उन सासुआं में ते कोन्या जो उसकी टांग खींच के नू कह दूं घर ने रह। मन्ने कोन्या आते ये काम, उसका हर एक सपना पूरा करूंगी मैं। तो माँ, मैं पढ़ाई करण तो थोड़ी रोकूं, मैं तो बस नुआ कहूँ हूँ, टाइम देख किसा चाल रहा है, बड़ा खराब जमाना हो रहा है। तो इस बात की मारी कहूँ थी, अमित छोड़ आऊगा और ले आया करेगा। कोई बात नहीं, चिंता ना करे, अमित ने कह दूंगी मैं। अर मन्ने एक बात बता, या सवेर की तमने उरे लगा राखी सै, या चार्ज ना होई के इब लग? माँ, एक तो ये बैटरी कोना ठाती, एक इस चार्जर में पाणी बड़ गया था उस दिन, मींह आया, और मैंने थारे बेटे तै कही थी अक इसने ठीक करा लो। नू बोला, मन्ने इब टाइम ए ना है। तै भी अच्छी बावली सै, उसने कही, उसते अच्छा अमित तै कह देंदी, खेत में जावै, आ जे घर ने, ले जा इस डमडमे ने उठा के, नहीं तो दो गुणे रुपये लागण की जगह हो जाएगी। या बात तो ठीक कहो माँ, फिर मेरे याद ए ना रही, और के मन्ने काम बताती हाण ना कलताई सी आवा, अमित तै छोटा हो गया ना, तो अच्छा सा ना लागता। ले, अच्छी बावली बात करण लाग रही सै, बड्डी भाभी सै तू, नू कान पकड़ के खींच के कह्या कर, कोई भी काम कहना हो, किसे बात की शर्म करण की जरूरत ना सै। ना माँ, कान पकड़ के के कहूंगी, मेरे तै तो वो घणा छोटा है, बालक सा लागे है मेरे आगे तो वो है। और मैं न्यू कहूँ थी, वो ताई आई थी पड़ोस आली, और वो बुला के जा गई थी तमने। हेमलता आई थी के? हाँ। उसने भी कोई काम कोन्या, जिब देखेगी ना उसका अकेली का जी ना लागेगा, आप तो आवे कोन्या, और मेरे तो बुलाई जागी। ले, उस धोरे भी जाके आऊंगी। अच्छा, देखो, घाम हो रहा है, दोफारा हो रहा है, सवेरे वाला नाश्ता तो आपने कर लिया था। मैं न्यू सोचू थी, वो दोफारे नमकीन चावल बना दूं तो? थारा जो जी करे वो बनाओ, हम तो राजी होके खा लेंगे, पेट भरना चाहिए, मन्ने नखरे वखरे ना आते ना, हैं? एक बात बता, इतनी समझदार बेटी आ रही सै मेरी, तो मैं क्यां खातर छोह में आऊंगी, राजी हो रहूंगी। क्यों? पहला देख मैं अकेली थी, मेरे तो भी कह तो देंदे अमित अर हरीश दोनों, माँ आज यो बना दे, आज यो बना दे, मैं तो बनांदे ने भी हरकत आया करदी। कोई ना, चलो मैं ही बना दूंगी, और आप इतने जाओ, इतने तैयार हो पाऊंगी, आओगी इतने। ठीक सै, अर देख, शर्माण की कोई जरूरत ना, थारा ही घर सै, कड़े नू देखोगा, हाँ ले, माँ तै के कहवां, हरीश तै के बताऊं, अमित तै के कहूं, जो भी काम हुआ ना, बगैर शर्म के, बगैर संकोच के बता दिए म्हारे तै, ठीक है ना? ठीक है माँ। अर उसके एडमिशन की चिंता ना करे, वो तड़के ना हो जाएगा। ठीक माँ। ले, मैं दो चार गोश्ठ और लगा दी, उसमें दूध धर के फिर जाऊंगी। ठीक है। ठीक है, ले, ले आऊं मैं। ले, पूरा फार्म भर दिया मैंने, जा नहीं भी, आड़े बैठा रहो, कितनी हाण हो ली। एकला फार्म भरे तै भी काम कोन चाले, जो कॉपी है ना इसके पीछे सारी लगा ले, और ओड़े वो क्लर्क आओगा ने, जिद पिन मार के सारी साथ की साथ जमा करवा दूंगा। तो फिर जा ने, आ गया होगा, देख बोर्ड। इब तो गया था यार, और वो स्यामी जंगला दिखण लाग रहा, अगर क्लर्क आओगा ना तो उसके स्यामी भीड़ लाग जाएगी, लंबी लाइन लाग जाएगी। मेरे पे तो कति इंतजार ना हो रहा। देखिए कितने घूम फिर लिए पार्क में, कितनी हाण हो लिया पार्क में। तो एडमिशन करवावांगे तो टाइम तो लागेगा स्याणी। तन्ने बेरा कोनी, फेमस कॉलेज सै यो आड़े का, और जाना मान्या बढ़िया कॉलेज सै। मेरा तो सपना था कि मैं भी इसे कॉलेज में पढ़ूं। तो इस कॉलेज में पढ़ेगी तो सब्र तो थोड़ा राखना पड़ेगा। ना तो तन्ने बेरा लल्लू पंजू कॉलेज बतेरे हैं, किते प्राइवेट में करवा देंदा तेरा एडमिशन। फिर मैंने किसे यार दोस्त को पूछी थी, वो न्यू कहता, भाई यो कॉलेज बढ़िया है, करवाओ तो भाभी का आड़े करवाइए। ना, बढ़िया है। और देखिए, एक दिन मेरी मेहनत जरूर रंग ले आओगी, पक्का नौकरी लागूंगी। मेहनत तो ठीक सै, एक चीज हमेशा याद रखिए, जो पढ़ लिख के कामयाब होना ने, ये तेरे बाबू का सपना है। इस चीज ने कदे भी ना भूलिए, कामयाब होके दिखाइए। देखा, हम तो पूरा जोर लगा रहे हैं, हम म्हारी तरफ तै कोई भी कमी कोन छोड़ां। अगर तन्ने क्यां चीज की जरूरत पड़े तो हमने बताइए, हम बोलण तै पहले तन्ने वा चीज लेके देंगे। मन्ने क्यां चीज की जरूरत कोन्या, क्योंकि मेरा जो सपना था वो मेरा साकार होंदा दिखण लाग रहा है मन्ने आज। बस ठीक सै, मैं तन्ने कहूँ, अपने सीधी आया करिए, सीधी जाया करिए। किसी बात करे है तू? छोड़ के आया करिए, और दोपहरी में लेके आया करिए कॉलेज में तै। अच्छा, ल्याणी भी पड़या करेगी के? और के, या जिम्मेवारी तेरी है, ले जाणी अर छोड़ के आणी। के बेरा, मैं खेत में किमे काम कुम लाग रहा हो, एक आधी बार टेम ना मिले, एक आधी बार का तो एडजस्टमेंट कर लेगी ना। तो मैं हाँ, एक आधी बार तो मैं कर लूंगी एडजस्टमेंट, बाकी जमा पल्ला मत झाड़िए। हाँ, एडमिशन करा दिया तो ठीक है, आप चली जाएगी, आप आ जाएगी। और मैं न्यू कहूँ, ये पढ़ाई पे पूरा ध्यान दिए, और मैं कह दूंगा भाभी ने, काम कुम तो तेरे पे करवाया ही कोन करेगी, बस तू अपना पूरा फोकस पढ़ाई में। कोई बात ना, काम भी हो जाएगा। और पढ़ाई तो मैं है ना, रात ने फालतू करया करूँ। रात ने है ना, 9 बजे तै लेके ना और 10 बजे तक 2 घंटे की पढ़ाई बहुत हो जाए। 2 घंटे में पढ़ाई बहुत हो जाए? और के, तने बेरा +2 में मेरे कितने नंबर आ रहे थे? कितने? पूरे 98% थे। इतने नंबर आ रहे थे तेरे? और के, तने देखी कोनी मेरी डीएमसी? मन्ने कोन चेक करी, मैं फोटोस्टेट जरूर करवा के लिया था इनकी, तावळ तावळ में रुक जा, मैं दिखाऊं तने एक मिनट। देख। सही कहन लाग रही है। सै ना? कदे या कोरोना में तो ना हुई थी, कदे पागल बना जा। तने तो मेरी बात पे विश्वास सै कोन्या। ना, विश्वास तो पूरा, मजाक करूँ। मेरे 12वीं में 78 आ रहे हैं। कितनी अणमा होगा वो क्लर्क? टेम लागेगा इबे। न्यू कह था सही 1 बजे आओगा दोपहरी में। मेरे तो इंतजार ही कोना हुंदा। के करूं? सरकारी आदमी के इसे काम होया करे, टेम पे कोनी पाया करे, तावळे से। अर इनका गेल गेल हांडना पड़या करे, जिद काम करके दिया करे। बस आज, आज की मुश्किल है, फिर तो देखिए, फिर तो मैं है ना स्कॉलरशिप भी बढ़िया हासिल करया करूंगी। कॉलेज मन्ने बहुत साथ देवा, साथ तो देवेगा, पढ़ाई में इतनी होशियार जो हूँ मैं। सही है तेरी, मैं तो न्यू कहूँ या रुचि हमेशा बनाई रखिए। हैं? हमने बस सुनने का मौका ना दिए तू। ना, ना, किसी बात करण लाग रहा है। ये आजकल बेरा के सिस्टम चाल रहा है, बहू कह तो दे हम पढ़ांगी, पढ़ांगी, घर के बेचारे मर पड़ के रुपये धेले ठा ठू के उनका एडमिशन करा दे हैं। तो लास्ट में वे फिर चोचले करें। आजकल ये सेटिंग बाजी आले इसे भुंडे चाल रहे हैं, फिर घर के फंस जा हैं तो फिर। शुरू तै इन चीजां तै मैं बहुत दूर हूँ और बहुत खिलाफ हूँ। मन्ने मेरे बाप की इज्जत के ने सदा लखाया है, और इब तो दो दो घरां की इज्जत मेरे हाथ में है। इसा मैं कोई काम ना करूँ जो थमने कदे किसी के आगे नीचा देखना पड़े। बस स्याणी, तू अपनी इस बात पे हमेशा अड़ी रहिए, और किमे कोन चाहिए हमने। हाँ, विश्वास भी बनाया होया बण्या करे, और यो विश्वास जरूरी है एक हस्बैंड वाइफ के बीच में। और मन्ने बेरा है तेरा मेरे पे पूरा पूरा विश्वास है, और इस विश्वास पे मैं बहुत खरी उतरूंगी। ठीक सै तो। चल, पाड़ के आवां के बेरा? तू कह था भीड़ लाग जाएगी, और फिर आया ही नहीं तो के फायदा उड़ै जाण का। चल, न्यू कर, मन्ने भूख लाग रही है करड़ी, मन्ने जूस प्या ला, इतने क्लर्क आ जाएगा, फिर आते ही एडमिशन करवा देंगे, ठीक है ना? चल, आ जा तो फिर पहले। क्यां का जूस पियाओगा? क्यां का पियोगी बता, मन्ने तो न्यू भी ना बेरा तेरा फेवरेट कौन सा है। मन्ने बनाना शेक पीना है, उसतै है ना गदड़ दे पेट भर जाए। तड़के रोटी कोन खाई, चाह चाह में, आज तो एडमिशन होगा मेरा। देखिए कदे फिर गैल हो जा, मोटरसाइकिल पर झपकी ना ले जाइए। ना, गैल क्यां का होगा? फिर तो ठीक सै, आ जा। चल। हरीश है भाई, चलो एक बार वो खेत आला काम करवा आवां और वो मुआवजा आले फार्म भरवा आवां दोनों भाई चल के। अमित, एक आध दिन की तो छुट्टी ल्यूं हूँ, उस दिन भी आराम नहीं करण देंदे। जा आ ना भाई तू। भाई, मेरे एकले का समझ में कोनी आवे कि दो जणे का जायोड़े का फर्क तो हो ही जाएगा यार। इब के बेरा मेरे कोई इसी बात हो जाए, समझ में ना आवे। तू मेरे तै ज्यादा समझदार है, तू उस काम ने कर देगा। के मेरे यार समझदार, बता के समझदारी करवाओगी? गवर्नमेंट ने देणी 6000 बोली है, नुकसान घणा का हो गया है। भाई, ना तै अच्छा तो किमे आंदा ही सही हो है। के आंदा सही हो है? आंख मिच रही है। गवर्नमेंट तो जमा ए कोन सोचती जमींदार का बारे में, मरदा मरो जिंदा जियो, कोई मतलब कोनी ना। के करां भाई? यो जितना पानी चढ़या है ना, या फसल कोनी, आगे की भी गई, जमीन खराब हो जाएगी सारी। भाई, जित तो लोग माने कोनी, या ड्रेन गाम के बीच में कढ़वा दी, बोल्या रपिये मिल्या करांगे हर साल, इब ले लो रपिये। वो जेड़ी मिलेगी, मिलेगी नौड़ी। जितने रपिये मिले कोनी होंगे, उस तै बाद का तो नुकसान हो गया भाई। इब के नुकसान तो सदगी, इब तो नुकसान होने लाग रहा है। या बारिश 5-4 दिन और आ जियो, घरां में भी पानी बड़ेगा, देखिए तो तू, इब तो खेत खेतां में बड़या है। भाई, बड़े कोन पानी, बढ़ रहा है। सागवान गाम ने देख ले, पूरा गाम डूब गया, बिरान माटी हो रही है पूरा गाम की, लोगां ने रिश्तेदारियां में जाणा पड़ रहा है। अरे सागवान गाम के करेगा, गेल तो पाणी की दाब इतनी पड़ रही है हमें तो, यो तो किसन किसन तो डूबणा ए था भाई। वो गेल नाले ड्रेन टूट गई, ना तो नंबर अपणा भी था। नंबर के आंदा कोनी भाई, भाई गेड़ा आवे है, वो तो बेरा कोनी के हो गया जो सागवान में टूट गई। ये मंत्री एमएलए बने जी, वादे तो बड़े बड़े करे जा, पब्लिक का प्रबंध इन पै किमे होंदा कोनी ने। वोट लेण दी किमे और है, काम करवाण दी किमे और है। वोट लेंगे ना भाई, जित तो न्यू हाथ जोड़ जोड़ आओगे, जो तो कोई शरीफ सै ही कोनी। बोले हम हर टेम थारे आगे खड़े पावांगे, एक फोन मार दियो, थारे सारे काम करावांगे। इब कड़े गए भाई वे, इब तो संभालन भी कोनी आंदे। एकदम तो खड़े पलट जाए भाई, घणे झूठी हो रही है सरकार भी आजकल, जमींदार का तो ख्याल ही नहीं करती। के करां भाई, ये जमींदार ने खेती करे बिना भी कोन सरे, करणा पड़े है काम, हैं? मैं तो न्यू कहूँ भाई, नौकरी पकड़ ले तू भी को, या पढ़ाई भी गेल की गेल चल ले जागी, अर इन किल्ल्यां ने दे दे ठेका पर। भाई, इसे अपने 100-50 किल्ले तो आंदे कोनी, चार किल्ले सारे हैं, डबाल लूंगा यार। अरे फिर के उनमें न्यारी अमलत होवे है, हैं? बिरान रोणा पड़े है। ये छुट्टी का दिन था, 7 घड़ी आँख लगी थी, आराम करूँ मैं, ठीक है। ये लालच हो रहा है, ना जाऊंगा तो न्यू रहेगी, तेरे भी करे के देर सरकार तो मुआवजा में, ये जाऊंगा तो टाइम खराब है ले, तो मिलना किमे नहीं रे। भाई, जिसा दुनिया ने मिलेगा, उसा आप ही ने मिल जाएगा यार। ये आप ही के दुनिया तै अलग ना। सारा गाम काल रेडियो में रुक्का मरवाण लाग रहे थे, बोले भाई टेम पर जा लियो। लास्ट डेट लिकड़ गई ना, पाछे किमे हाथ में कोनी आओगा। देख, ये कुतड़ा भी मेरा साला पागल हो लिया इनका, हैं? अरे 20 बै कह ली मैंने पड़ोसियां तै, भाई इन्हें अपना ना बांध के रखा करो, तीन बालक पाड़ लिए इन्हें लगातार, जमा शर्म उतरी है इनकी। समझ में तो कोनी आंदी, और समझ में आ जाएगी जिस दिन यो बड़ा कांड कर देगा किमे न किमे। कांड के मेरा नींद खराब रख रहा है, इतनी भय, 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 भय। भाई, लोग तो इनकी गाल में टिपण के भी चोर हो रहे हैं, के बेरा किस टाइम पाछे तै आके पिंड पकड़ ले। क्या है ना, टपणे कोन देंदा यो, डंगर ढोर आव, किम्मे आव, मोटरसाइकिल आव, मोटरसाइकिल गल जा है, सपाटे मारदा। चार मतलब मेरा आख्या के बालक पड़ते पड़ते बचने मेरे यार। यो गाड़ियां का पाछे भी न्यू भाजा है, मन्ने लगा भाई इसका लास्ट टाइम आ गया। कुत्ता जदे भाज्या रहा गाड़ियां पाछे जी, तो उसके जिंदगी के दिन खत्म हो गए हो। इसका क्या है, गाँव था, और आ लिया होगा। कह दे तेरी भाभी दो कप चाय के बना देगी, पी के चलांगे। ठीक सै भाई। हाँ। और वो खेत आले कागज, जमीन अड़ी आले कागज कड़े धरे अपने? कढ़वा रखे, पर उड़े धरी है, फ्रिज का कवर तले। और आधार कार्ड और फैमिली आईडी सारे ले लिए, कदे फेर चक्कर कटवाओ भाई, बार बार नहीं चक्कर काटे जाएंगे। और वा खाता वाली कापी तेरी लगवा दूं के? अरे लगवा ले, कोई सही लगवा ले वो तो। ठीक सै। बेटा हरीश। हाँ माँ। न्यू कहूँ थी, अभी तो गेली चल जा यार खेत कानी। यो रामबड़ा ने तो बरस बरस के कर दिया बुरा हाल। उस पानी का किमे समाधान करो, कि ना काढो जे थोड़ी बहुत फसल बच जे तो। करना क्यों हम माँ, मच्छी पालन खोल लांगे, मच्छी बेचा करांगे, वो गेरांगे, वो कोई वो झींगा लाला मच्छी आवे, उसका बीज ले आवां। डट जा, सारी हाण ना मजाक ना करया कर। मजाक तो म्हारे गैल कर दिया राम ने माँ। जिब्बे तो कहूँ सूं किमे समाधान देख लियो, राह घाट घल्या सै तो, नहीं तो फिर भुगतना ही सही हो। क्यों पै पै करण लाग रही है माँ? के भुगतना सै? एकले तो सां कोनी, हैं? सारा देश डूब रहा है। जड़ और मरेंगे लोग, बुढ़ापे मर जावां भूखे। हाँ, बस यही सोच राखियो। कदे तमने न्यू हिम्मत तो कोनी हारी, के थारे के हो गया? राम का आगे किसे पैर कोन चाले, न्यू हो रहा है म्हारे। ठीक है सै भाई, ना चाले तो। दुनिया तारा लाता लड़ना लड़ना, ये परमात्मा के कुकर सर फुड़वावां, बरसा दिए, बताइए के कराई। अमित, राम राम भाई। राम राम मानसू। राम राम बेटा। और ठीक सै भाई? ठीक सै भाई, तू कई कई दिन में लग गया दिखण। हाँ। मैं खुशखबरी की बात ले आया। अरे। के बात, तेरा ब्याह भी उधर दिया के? तो ब्याह हो तो लिया, और क्या बड़ा कराओगी? एक तो बार तैर दी। इससे तो ब्याह बाजा था, खड़ा कोसड़ा माम तने बताऊं था और दिन। मेरा भी दिमाग बेरा कोनी कड़े जा रहा है, सारा बरस्या सारी हाण वो फसल कानी दिमाग चल्या जा। बढ़िया चाली काड़े सै। नहीं तो आड़े है भाई, रोला मैच गया था फिर। भाई वो गंदे इतने सै के ससुराड़ी में हांसे के सै। और तो न्यू कह रोला मच गया फिर, न्यू बतान लाग रहा है, जाने बस बेरा ने के पहाड़ तोड़ के आया सै। फिर तो के करा, सही सै अगले। छोरा तो है भोला, ठीक है। अर वो तो जमा ना, इसे पूछे ना माँ। अरे। चौक में खड़े गोली करण के माणस हैं, मरवा दे ना तो छोड़। उनका लागण दे गोली, लागे लाए बच्चे की। क्यों, अच्छी खबर ले आया सूं, मुंह मीठा करावे तो खबर बताऊं भाई। बेटा हिमांशु, मुंह मीठा तो चार बार करवा दूंगी, पर बात तो बता, इसी के खुशखबरी लेके आया सै तू? अरे इसी के पंजीरी खागा, ये जो बात सै बता दे भाई। भाई हरीश, बात ना पंजीरी खा के बताण आली कोनी, कलाकंद खुआवे तो बता दूंगा। भाई एक काम करे, पहले कलाकंद ने मंगवा दूं हूँ, पलाथी मार के खा लिए और फिर बताइए बात। अरे इसा तो मन्ने विश्वास है, पाछे खुआ दिए, और पाछे खुआइए ना, सारा गांव की स्वामणी ला दिए। ल्यो, ठीक सै, ये बात नै ना जलेबी की ढाल गोल गोल तो घुमावे ना, बात बता दे के सै, के ले रहा तू हाथ में यो? यो पकड़। के सै? मेरी छोटली भाभी ना सरकारी नौकरी लागी, रास्ते में डाकिया मिला था, वो दे। अच्छा रे। हाँ। ले बेटा, इसने तो सच में कलाकंद खाण आली बात कर बताई सै। ये बता भाई हरीश, खुआवा के नहीं? अरे भाई, कलाकंद के, तन्ने मौजे कर दी, चाहे काजू कतली खा ले हिमांशु। महीना आला दिन ना भैंसी बिकेगी। जमा बढ़िया खुशखबरी ले आया, वो मान गए हिमांशु तने। हैं? सही कहण लाग रहा है। ले, मैं बहू ने जाके बताऊं सूं, पर मैं के बताऊं, अमित कित जा रहा सै? आड़े होगा माँ, मार ले रुक्का। अमित। ए ताई, पहले के मंगा लो, पाछा बता दियो उसने बात। अरे खुआ देंगे, क्यों लाड़ गिरण हो रहा है? बेटा, तू नू कर, यो तो बैठा हो रहा, पहला जा, जाके ले आ। हाँ, चलिए ना। तू चाय बनवा दे माँ एक बारी। हाँ, या बात ठीक है। मेरा चाह में बड़ोगे। अरे। तारा खोला बेरी ने, एक लासी ल्या दे ताई, गामड़ा में आया हूँ, दुखी हो लिया कती। ठीक सै, मैं मीठी लासी बना के ले आऊँ सूं। हाँ। और एक बात होगी दबारी से, कल ताम उड़े गए थे, तारा लो बने काम, मार ले रुपये तो आली। भाई, रुपया तो नाम सै, ठीक है, फार्म भरवा लिए, कदे आऊंगे जी आऊंगे, अपना तो गैर तार ली गवर्नमेंट ने, हैं? ना इब किमे कहण जोगे रहे, इब किमे जिक्र करांगे तो कह दें, वो खाता में आऊंगे सीधे। अरे, तमने खाता में आऊंगे सीधे। तमने इतना ध्यान तो कोन दिया, पटवारी के गोज में 5000 रुपये का हेले। देख भाई हिमांशु, आप यहाँ साफ सुथरी छवि के आदमी, ना तो रिश्वत दिया करा और ना लेवा। अपना सिद्धांत है यो, रिश्वत लेना भी गुनाह है, देना भी गुनाह है। अपना पे यो कर्म कोनी होवे। दो पैसे आवेंगे ना खाता में, अपना आप आ जाएंगे। इब तेरे सिद्धांत ना बदल भी ले, जमाना और आ लिया। म्हारे देख, एक किले के 35,000 रुपये आए हैं। अरे 35 कोन्या, वो मूर्ख है, 3500 रुपये सै वे। तेरा बाबू मिला था, मैंने बताया था। अरे चौड़ा 3500 रुपये आए हैं, 35,000 रुपये बताओ तो 3500 के। देख, रुपये भी साथ में लिकड़े, कितने रुपये हैं? 35,000 हैं। भाई, ये ध्यान भी देख ले, ये थारे कोनी और किसी के, तेरे यार बताऊं मैं। अरे म्हारे सै, मेरे बाबू का नाम पर है यार। तू भी कमाल की बात करे है, तेरे तो बतानी है गलत सै। अरे देख ये रुपये। पीछे तो थारा कदे दे साहब, खानदानी अमीर जो थारा तो बूढ़े ही अमलत थी। या बात ना कह हरीश, थारे देख के सुथरा घर रहा। आज तो छोड़ ले भाभी, सरकारी नौकरी लाग गई, ताम भी हो गए रुपया आले। यो तो फर्क सै हिमांशु, म्हारे तो म्हारा बाबू मरे पाछे मेरी माँ ने संभाला सारा काम, और कई ऊपर में पाछा जिब जुगाड़ है म्हारा दो पीसा का। अर थारा तो भाई दादा लाई ब्योंत सै। वाह तो भाई, कर्म की बात सै देख, उसने कौन बदल सके? सै कर्मा रोला भाई, अर माया भी है ना, या फिरदी रहे, एक जगह कोन डटा भाई, कदे किसे का चली जा, कदे किसे का भाई। ठीक सै भाई, मैं चालू ही, माया। अरे चल ना, माए। अरे कोनी आवा, बेरा पाट लिया भाई, तामी ने कोनी मीठी गोली भी खुआनी मेरे तै। है, पूरा डर जा मेरे यार, लासी मोरई लगाई होगी मीठी करके। तेरा बाबू का सपना पूरा हो गया इब तो, हैं? पूरा हौसला में हो जाएगा। मंजू की नौकरी की खबर सुना दे उसने। मैं के दो लाल की सुनाऊंगी, आप पे कर दो फोन और बता दो। मैं नू चाहूँ था कि मुंह मीठा करवाया और उसका, तू और मंजू चाल पड़ो, मिलवा ल्यावां थामने खड़े खड़े। मंजू ने तो इब के टाइम होगा नौकरी तै, नू करेंगे आप ही चाल पड़ेंगे, मंजू बाद में जाया होगी। यो भी काम सही है, इसमें क्या बुराई है? ये तो तेरी जिम्मेवारी और भी बढ़ गई है। मंजू तो जाओगी ड्यूटी पे, घर का काम तन्ने संभालना पड़ेगा एकली ने, और उसका भी खाना बखत तै पैक कर दिया कर उठ के ने। ना ना, इसी बात ना है। और रह गई दूसरी बात टिफिन पैक करने की, कैंटीन कुंटीन में ही पहला खा लिया करती, हाँ, ये तो टिफिन पैक करके देना पड़ा, के बेरा उड़ा ऑफिस में कुकर खाओगे और कुकर ना, पर तुम टेंशन ना लो इस बात की तो। घर मैं आपे संभाल लूंगी। ये तो नौकरी लागी। ये टेंशन सै, और तो के टेंशन होती है? इसने ड्यूटी कर देनी, परेशानी नहीं होनी चाहिए किमे। ना ना, परेशानी क्यों थी? घर का इस पर मैं पहले भी ना करवाया करूँ थी। मैं, ठीक है बेबे, तू पढ़ ले, पढ़ ले, पढ़ ले। अरे इब तो कोई मतलब ही ना बनता, क्यों ड्यूटी करेगी, घर का करेगी। एक काम तो करवा लो थम दोनों जणी। के? आधार कार्ड में, इसमें फैमिली आईडी में गलत चाल के है ना, ये चेंज करवा लो, नाम छुड़वा के ल्याऊंगा थारे। ठीक है, फिर चाल पड़ेंगे, जिस दिन की इसकी छुट्टी होगी ना, उस दिन चाल पड़ेंगे। यो काम जरूरी है, ठीक है। हाँ, बाकी मैं एक बात तो कहूँ थी आपने, जब ब्याह ना होया था ना, तो हम एक बार वृंदावन गए थे और गोवर्धन की परिक्रमा करके आए थे। अक मेरी बेबे नौकरी लाग जाएगी ना, जब एक परिक्रमा और कर जाऊंगी, और तम ले चलते तो ठीक हो जाता। या तो बड़ी अच्छी बात है, चल पड़ांगे, लेकिन एक काम कर, पेंडिंग में रहने दे या बात। मौसम चल रहा खराब, रोज बारिश होवे है, ठीक, टेम काढ़ के ना और सारा कुणबा कट्ठे चालांगे। मौसम तो खराब चाल रहा है, मैं आपकी बात मानूं। बाद में तो आपने बेरा फिर काम धंधा हो जाए, कोई से ने भी टाइम ना लगता जाण आण का। मैं तो बस न्यू कहूँ थी, चाल आवां। टाइम तो कोन लगदा। चलो ठीक सै ले, अमित अर मंजू तै कर लिए बात तू, माँ ने मैं कह दूंगा, हैं? ठीक, पर हम तो चलांगे थारे घरां, उसके बाद चलना है वृंदावन। ठीक। हाँ, चल ठीक सै तो, है। ठीक, चाय पानी। एक रोटी अर वा भी बासी। न्यू बेरा ड्यूटी पर तै आवेगी, दो रोटी ताती नहीं पो सकते। रिया, रिया। के हो गया? के कहो भाभी ने? भाभी तो सही कोनी घरां। कित चालगी? बाजार में जा रही माँ गेल। Our new कोनी बेरा उसने, अक ड्यूटी पर तै आवेगी, ले रोटी पो द्यूं दो, हैं? रोटी तो पोई थी भाभी ने, फिर मंगता आ गया था एक, और माँ ने उसते दे दी। हाँ, मंगते जरूरी है, मैं जरूरी कोन्या, बस तनखा जरूरी था हमने, महीना आले दिन थारी गोज में घलनी चाहिए। फिर गरम क्यों हो रही लुगाई? और के करूं फिर मैं? आण आली हो रही है, गरम गरम पो के खुआ देगी तने। हाँ, खवा देगी, बेरा जिसी खवा देगी। कोड़बे की चाल के जा रही है रे, चाल के तो जावेगी। असल में मिलना है बरतण ने। और सारे दिन बालक मेरा दिमाग खराब कर ले हैं। कम तै कम घरां थम तो शांति कर लिया करो। तो मन्ने के कह दी लुगाई, मन्ने किमे कही है के? मैं तेरे तै आके ऊंचा बोल्या, वा अलग बात है। कुतरू लोचे मेरे पेट में, के करूँ इब? भूख लाग रही है मन्ने करड़ी। आण नै हो रही है, कह तो दी बना देगी ना, ज्यादा भूख लाग रही तो बना के खा ले। बेरा इस बात का तो खुदे बना के खाणी है। तो काम करण में के शर्म होया करे? काम ए करूँ मैं साबते दिन, ठीक है ना? ये महीना आले दिन ये करारे करारे नोट गिणो हो ना, ये ऊं कोन्या आंदे, खून पसीने की मेहनत सै मेरी। मैं न्यू कोन कहंदा ये नोट फ्री में आवे, लेकिन लुगाई एक आधी बार गलती हो जा, रोटी ना पावे तो न्यू थोड़ी ना बात का बतंगड़ बना दे। एक आधे दिन के काम ना आइए, तीसरे दिन के काम हो रही हैं। अर तन्ने अच्छी ढाल बेरा, परसों भी कही थी मन्ने, मैं ड्यूटी पर तै आऊं ना, मन्ने रोटी ना पाती, और आज फिर वो ही काम कर दिया है। कोई ना, तो फिर मैं भाभी ने कह दूंगा, बना के धर दिया करेगी। हाँ, कह दिए, कहा है ना भाभी तै, ठीक सै, बना के धर दिया करेगी। कोड़ बै तो आवेगी, कोड़ बै टिकड़े पाथेगी, कोड़ बै मैं खाऊंगी। मैं न्यू सोचूं थी जाकर खा के दो रोटी, रेस्ट करिए थोड़ी देर, फिर काम का टाइम हो जाएगा। रे सब किमे चाहिए थामने, पैसे पैसे चाहिए, काम ए काम चाहिए, किमे तो छोड़ दो, कुछ तो कर लिया करो। तो यार, इस घर में रह, घर में रुपया तो देना ही पड़ेगा। मैं ना दूं एक रुपया भी, थम लेके दिखाइयो अठन्नी मेरे तै। रोटी देण दी तो थारे टूट जाए जमा। तड़का तड़का मैं भूखी पाणी लेकर के जाऊं, एक दिन भी टिप्पण तैयार करके कोन्या देती मेरा। तू खुद ही नाट जा है, न्यू कह दे आके खाऊंगी, ये बता उसमें गलती म्हारी आके भी पूरा ना पाड़ती, कम तै कम ताती ना पो के दी जांदी, तो पो के धर दे, चार रोटी पो के धर दे, मन्ने आंदे मिल जा। ठीक सै यार, थामने तो मेरी बात समझ में कोन्या आंदी। ये महीना आले दिन ये नोट गिणे है ना, इन नोटां में आंदे हो लिए थम, अर मैं दूंगी थामने गिन्नी, गिण लियो इबके। के करूं भाई, खोट इस लुगाई का भी कोन, बेचारी सारा दिन काम करके आवे है, हैं? भूखी भाली आवे है, रोटी ना पाऊंगी तो छो तो आवेगा। माँ। हाँ। या मंजू तो ना घणा दिमाग खराब करण लागी। मुँह आई बोली जा है, नुए ना बेरा कौन इसका के लागे है, जम्मा ही बोलण का लक्षण ना रहा इसने तो। बेटा, तन्ने ही जिक्रा कर दिया यो, नहीं तो बस मैं बताण आली थी तेरे ताई। बे इसके आजकल बेरा ना के तो भूत सवार हो रहा है, के बात सै, के नहीं, किस बात तै चिड़चिड़ी रह सै, सारी हाण खाऊं पाड़ू लागी रह है। कोई बड्डा है, कोई छोटा है, किसे ने किमे समझदी ए कोन्या। बेरा कोन माँ, मन्ने तो आंदी एक दिन न रोटी कोन पो राखी थी, पाछे सी ताम बाजार में जा रहे थे, और पो के कोन राखी थी, पो तो राखी ही थी। वो एक मंगता आ गया, मन्ने उस तै दे दी रोटी। आंदी न्यू बोली, देख एक बासी टिक्कड़ है, बोले यो पोया कोनी। बोले मन्ने तो भूखी मारो हो, सारा दिन ओड़ा काम करूँ हूँ, ये रुपये फ्री में कोनी आंदे, इतनी सुनान लागी। फिर मन्ने कह भी दी, लुगाई माँ मेरे तै होगी या गलती, माँ एक मंगता आ गया था, मन्ने उस तै दे दी, धर्म का ही काम करया था, पाप का तो कोन करया। माँ दो रोटी बनानी है, बना के खा ले। ले मैं रोटी बनाऊंगी के, मेरे पे कोन बना रोटी राटी, या तो मेरे पे बाहर ही नौकरी होगी या घर का ही काम होगा, एक ये करवा लो। नहीं पता, मेरे तो न बेरा ना समझ में ना आता, के करूं, के ना करूं। जे उसने किमे कह दी तो मरगी, ना कहूं तो मरगी। और प्यार तै समझा के भाई मन्ने देख ली, किमे समझ में आता कोनी इसका। हे वो ऊपर आला ही जाने, के करेगी या के नहीं। बेरा ना क्यां तै मुंह ऊपर न हो गया इसका। माँ, आई जिब तो बिल्कुल सीधी साधी थी, इसका मुंह में जबान भी कोन थी, इब तो नौ गाड़ी जबान लागी। देख बेटा, मेरा तो इतना ही कहना सै, घणा छो उठाण तै ना बात बिगड़्या करे है। एक दिन प्यार तै बिठा के अर इसतै पूछ ले भी तेरे मन में के चाल रहा है, बता देगी जो भी बात है, फिर आगे की आगे देखांगे आपां ने के करना है। माँ, प्यार तै तो जद पूछूं ना, जद कदे आरामदाई तै बात करे, जमा खाऊं खाऊं होई रहे हर टेम। बेटा, तने एक बात देखी ही, चलो भी सासू तो कितना ही अच्छा कर लियो, और सासू ने कौन अच्छी बतावा है, ये तो दुनिया की कहावत सै, चलदी आई सै, और ये तो सारी उम्र ही चलेगी। वा देख ले ना, उसकी सगी बेबे है, एक माँ की कोख तै जन्म ले रख्या है, वा उसने किमे कोन्या थापदी, नू भी कोन्या देखदी भी मेरे तै बड्डी है, मैं इसका सामने के बोलण लाग रही हूँ। चल मानू हूँ, सगी भाणा सै दोनों, पर एक नाते तो वा उसके जेठानी भी लागे है। उसने तो कोई रिश्ते नाते की कदर भी कोन्या। अर फेर देख, जे इस तरीके तै या न्यू करे है ना, तो फिर इसी पढ़ाई लिखाई का, नौकरी का के फायदा, जो माणस की इज्जत करनी ना जाने। तो माँ, आप ही ने भी तो के बेरा था, या पढ़ाई लिखाई पाछे नौकरी ला के ये काम कर देगी। हम तो नू सोचा करदे, ठीक सै इसका सपना पूरा हो जाएगा या राजी हो जाएगी, हैं? अरे बेटा, मन्ने तो नू डर सै, किसे बाहर की बहकाया में ना आ रही हो, नहीं तो या ही बहू थी, देख ले, सारी हाण जे एक काम की कहंदे ने, तो अगला काम भी तैयार करया पाया करता। अर कदे जबान ना खोली इसने सामी। अर इब बेरा ना के सै, पर किसे ने सही कही है, जे सासू माँ बन जा है, तो बहू बेटी नहीं बन सकदी, जे बहू बेटी बन जा है, तो सासू माँ कोन्या बन सकदी। अरे मन्ने तो किसे तरीके तै, दोनों तरीके तै, मैं तो उसे तरीके तै रखण राजी हूँ, या कलेश आच्छी कोन्या लागती। आपका चलो मानू हूँ भाई, मेहनत करी है, उसकी मेहनत में नू तो देखना चाहिए। सास ससुरे कौन पढ़ावा सै, हैं? मन्ने तो सारा किमे छोड़ के भी, तै भी नौकरी कोन लाग रहा, फिर भी मन्ने नू सोची कोई ना, या पढ़ लिख रही है, आगे नौकरी लाग जे। पर ये तो देख बेटा, गलत बात सै। देख, धणी बीर के नू कह्या करे ना, अर सुख दुख के साथी होवा सै। किमे बात है, अर के उसके मन में है, वो तो उसते तू ही पूछ सके है। म्हारे आगे तो वा किमे बतावेगी नहीं। अर बतावेगी जिब ना, जिब सीधे मुंह बात करेगी। बोल के ही राजी कोन्या, उठेगी, नहाए धोए करेगी, फिर अपने सीधी टप जाएगी। अर पहला कोई दिन इसा कोन जाया करदा, जो मेरे पाँव ना चुचकार्या करदी वा। तेरे पाँव चुचकारण तो दूर की बात माँ, मन्ने रोज बता के जाया करदी, अर इब तो बतावे भी कोनी। मान चाहे ना मान बेटा, आ तो या किसी की बातां में ही रही है, बाकी मेरी बहू इसी सै कोन्या भाई, या अपने आप ते इसा किमे कर ले। माँ, बातां में किसकी माँ थी, इसी क्या जमा ए बालक सै, बालक की तो चाल भी जाया करे भाई, नासमझ है, किसी ने उल्टी पट्टी पढ़ा दी हो। तने बात बताऊं, सीख पत्थर ने भी पाड़ दे, अर के सै, बातां में कोन्या आवे। इब नू बता, घर का काम भी हो गया, पहला ये करया करती, इब बाहर जावे है या, नू तो सै कोन्या अकेली नौकरी करे है, और भी घणे सै। अरे इसे इसे घरां के भी नौकरी करे है, जिनके घर नौकर चाकर भी लाग रहे सै, किसी ने फूंक मार दी होगी कान में। के बेरा माँ, किसने फूंक मारी, किसने ना मारी, बता। दुनिया करे है नौकरी, नू थोड़ी ना कि भाई आंदी सारा घर ना खाऊ, खाऊ, खाऊ पाड़ू, किसी की इज्जत ना करे। कोई बात नहीं बेटा, काम सै ना किमे कई बार नू भी हो जा है, भाई काम हो गया घणा, तो उस वजह तै हो जा है, माणस इसा समझ जाएगी। तू उसते प्यार तै बात कर, इसी भी दिल की माड़ी कोन्या वा। मानू सूं भाई, थोड़ी सी उखड़ी उखड़ी सी रह है, हर किसे तै किमे भी बोल दे है, पर देख, हर चीज का समाधान प्यार होवे है। अगर तू प्यार तै बात करेगा तो के बेरा वो अपना मन की बात तेरे तै बता ही दे। ठीक सै माँ, करूंगा कोशिश, जब तू कहे तो। ठीक सै मेरे बेटा। मान जाएगी तो। चिंता ना करे, ठीक सै? जा, कर ले आराम। ठीक। रोटी खा ल्याऊं के माँ? ना, रोटी मन्ने भी भूख कोनी बेटा, चाय पी ली थी अभी। चाय ना पिया कर ज्यादा तू। अरे बेटा, ये बुढ़ापे में चाय ही अच्छी लागे सै। इस ताईं तो समझा दिया, पर अपने मन ने कुकर समझाऊं? कहन तो यो ठीक ए लाग रहा था, बेरा कोनी के हो रहा इसका, के नहीं। हे भाई, या तो वा जाणे या ऊपर आला जाणे। मंजू, ले मैं गोबर तो गेर आई हूँ, और जीजी मेरी ना थोड़ी असंग सी कोना, तो आज डांगरां का करवा दिए। हाँ ए। सैनी सुनी गेर दिए और नुहा दिए। क्या था, असंग ने के हो रहा है? तन्ने बेरा है, साप्ता दिन मैं भी दुखी हो ली हूँ। हैं? एक आधे दिन काम करना पड़े, एक आधे दिन, या एतवार की तो छुट्टी मिले है, और उसे दिन तम मन्ने 70 काम गिणवा दो बेबे, मेरे तै काम ना बने। हाय बेबे, उस दिन की, जिस दिन की ब्याह आई, मैं भी तो करने लाग रही हूँ। फिर करण लाग रही है, तेरे कर्म में है करणा, काम करणा। और काम तो टाला मत ना, पहले भी तो करया करती, इतना मेरा इतना लोभ हो गया। मंजू, मन्ने तो बस इसे बात के मारी कही है, माड़ी आज तबीयत खराब है मेरी। हाँ, तबीयत खराब है ना बेबे, पैसे बरत दिया नहीं, तबीयत कित जा है। जब तो या बहुत बढ़िया हो जाए है, बाजार में तो इतने तेरे रुपया की शॉपिंग करो हो, हैं? मंजू, तू रुपया उलाहना देण लाग रही बेबे। तेरे जेठ ने के तेरे ऊपर रुपया ना लाया? के तू पढ़ाई लिखाई कोन्या, अक तेरे आगे नौकरी खातर ना भरवाए? नौकरी लागी हूँ ना, तो मैं अपनी मेहनत तै लागी हूँ, किसे के उस पर ना लागी। मन्ने दिन रात मेहनत करी है नौकरी खातर। जेठ। कोई बात कोना बेबे। बेबे, ये डांगर बांध रखे ना, ये मेरे भरोसे कोन बांध रखे, इनका तो काम करना पड़ेगा। हाय बेबे, के इन डांगरां का तम दूध ना पीनते, अक घी ना खानते? मानू हूँ, ये डांगर मैंने अपने भरोसे बांध राखे हैं, पर जे एक आधी बार मेरे किमे हो जा, के तू हाथ ना बटा सकती? आखिरकार बेबे हूँ तेरी, सौतेली थोड़ी हूँ, सगी हूँ जीजी। हाँ, सगी है तू, पर व्यवहार तो तेरा सौतेलिया तै भी भुंडा है। मन्ने तो इब इसा लागण लाग्या, जणु तू जिठानी होण का मेरे ऊपर रोब जमावे है। ना मंजू, इसी बात ना है, किसने दिमाग खराब कर दिया तेरा? तन्ने आज तै पहले तो इसी बात ना करी। दिमाग खराब ना है मेरा, मन्ने अच्छी ढाल दिखण लाग रहा है सब कुछ। ये मैं घरां भी काम करके जाऊं हूँ, मैं उड़े ड्यूटी पर, मेरा छोटे छोटे बालक मेरा दिमाग खराब कर ले साप्ता दिन स्कूल में। आई, घरां तू के काम करके जा है? क्या तो करती के कोन्या? के करे जीजी? तड़के रोटी मैं पैक करके दूं हूँ, बर्तन भांडे, झाड़ू पोछा, हाँ, रहण दे, रहण दे, कद सी रोटी पैक करके दी है। न्यू कह के जाऊं के आए पाछे खा लूंगी, और आए पाछे मन्ने टिकड़ा बासी भी कोन्या पांदा उसमें, वो ये ताती तो बहुत दूर की बात है, तू मन्ने ताती पो के देगी। ना मंजू, एक बात बताऊं, किसे ना कसूता दिमाग खराब कर दिया ना, आज तै पहला तू नू बोली कोन्या। मेरा दिमाग खराब ना हो रहा, और मन्ने जो दिखण लाग रहा नी साफ साफ, ठीक है। और मेरे तै ना बने डांगर डूंगरां का काम, अपना कर लिया कर। ना जीजी, आज तै पाछे मैं कहूँ भी कोन्या, क्यों मन्ने बेरा पाट गया। हाँ, फिर कहे है क्यूकर है तू मन्ने? तन्ने बेरा है कि मैं करूँ कोन्या, फिर क्यों कहो है? अरे इसे दिन खातर कोन लागी थी मैं नौकरी पे, अक थारा आड़े गोबर ठाऊंगी, मैं झाड़ू पोछा करूंगी। ठीक है मंजू, लेकिन एक बात बताऊं, या नौकरी तू नुआ ना लाग रही, म्हारा भी किमे ना किमे योगदान है। हाँ। जब मैं तन्ने जिठानिया की ढाल राखूं है ना, तेरे पे तड़के सांझ काम ल्यूं है, तो लाग ली थी नौकरी, हाथां पर राखी थी तू। ये मैं सारी सारी रात काली करया करती पढ़ाई में, वो ना लाग रही। अरे थमने दाड़े दाड़े बात आवे है, रुपये मिला थमने बरतण ने, दाड़े दे इधर का बैठ जाओ भी ना आले दिन। एक बार भी न्यू पूछो थमने, अगर तेरा भी किमे खर्चा होगा, किमे तू भी राख ले अपने खर्चे जोगे। रे, हम तो कमाई करते करते थारे आगे हाथ पसारने पड़ रहे हैं। हाय मंजू, मैं तेरे पे रुपये ना लेती बेबे, और मैं ले ही के हूँ तेरे रुपया मत अपना। तू तो क्या नहीं रुपये ले है, तेरे तो बहुत बड़े बड़े ख्याल है ना, तू तो बड़े बाप की बेटी सै, तू क्या रुपये ले? एक बात बताऊं, इतने बड़े बड़े बोल नहीं बोलने चाहिए, न्यू कहा करे, ऊपर का थूके मुंह पै आके पड़या करे। और जीजी, मन्ने तेरे पर रुपये मांगण की जरूरत कोन्या, मेरा धणी कमावे ही भी मेरे या तो मरोड़ सै, तेरा आदमी कमा है, मेरा आदमी ना कमांदा। बेबे, तेरा आदमी कमा है ना जितने भी नम है, उतने तो मेरा 2 दिन की सैलरी है, ठीक है ना? या बात भूला मत ना तू, यो घर चाल रहा नी, वो मेरी कमाई पे चाल रहा है। हाँ बेबे, शुरू तै लेकर आखिरी दिन तक तू है तो चला रही है, हम तो ऊं बावली भूत साड़े जो रह रही हैं। एक घणी बकवास करण की तो जरूरत है कोन्या। और बेबे, मेरे तै आके कहिए भी मत ना, मैं एक दिन हफ्ते में घर रहूं और उससे दिन 70 काम गिणवा दे, आज ये घर ने। ठीक है बेबे, इन्ने दिनां खातर पढ़ा लिखा के ना ओड़ बड़ी करके लगाई थी, अक नुआ सुनाओगे हमने। कोई ना। मंजू, मन्ने वो था, 30,000 रुपये चाहिए थे। 30,000 रुपये? हाँ, वो खाद बीज ल्याणा था और किमे सामान ल्याणा था घर का। फिर लिया, खाद बीज ल्याणा था तो मैं के करूं? तो तू रुपये देगी जद्दे तो लेके आऊंगा। मैं कित तै दूं पैसे? ले ले अपने भाई पे। अपने भाई पे ले ले, न्यू क्यां तै बोलण लाग रही है? तू मेरी लुगाई कोनी के? फिर लुगाई हूँ तो रुपये कोन्या है मेरे धोरै बस। यार, तू कमाण तो लाग रही है। फिर कमाण लाग रही, तेरे खातर कमाऊं के मैं? और क्यां खातर कमावै है? क्यां तै खेती ना करता तू? इब तू तो उनमें कुएं खोदे जाइए उड़ै खेत में, और मैं उन भरे जाऊंगी, मेरे बस की बात ना है। घाटा बाढ़ा ना नुए चालदा रह्या करै। अरे तो शुक्र मान सही है, और खेती में तो रुपये ना बणदे दिखे तो तू नौकरी लाग रही है, घर का गुजारा तो चाल ही जागा। हाँ, घर का गुजारा तो चाल रहा है, चला जो रही हूँ, पर इब ना दूं मैं 1 रुपया भी, चाहे तू सर पटक के मर जाइए बस। बेमतलब की बात ना करे, घर का रुपया घर में लागेगा, किते बाहर तो तू दे के आण तो रही। बेमतलब की क्यां की कर दी? मैं कोन्या दूं फूटी कौड़ी भी, जब कह दिया नी, और ना मन्ने आड़े रहना, मैं तो अपना शहर में घर देख रही हूँ और कोठी लूंगी अपने पैसे की। पागलां बरगी बात ना करया कर, शहर में के करेगी उड़ै जाके? अपनी जन्मभूमि या सै, आपां पैदा आड़ै होए हां। हाँ, फिर रह लिए ना तू, मन्ने ना रहणा इस गंद में, और ना मेरा जी लाग रहा कत्ती। देख मंजू, जी तो आड़े लाणा पड़ेगा। बता, शहर में अपना के है? जमीन जायदाद, माँ, भाई, भाभी, सब कुछ तो अपना आड़े है। और शहर में ने सब कुछ मोल का होगा, अपनी पार कोन पड़ेगी उड़े। मेरी पड़ जाएगी, तेरी ना पड़ती होगी। और रही जमीन की बात, अपनी बोइए और खाइए, मन्ने ना जरूरत तेरी जमीन की। क्यों पागलां आली बात करण लाग रही है? क्या? तू एकली जाओगी? हाँ, एकली चली जाऊंगी मैं। देख। चलो, चलना तो मेरे गेल चाल पड़िए, पर पैसा की मेरे आगे बात मत करिए, मैं ना दूं फूटी कौड़ी भी, बस एक बै कुहा चाहे 50 बै कुहा। देख लुगाई, तने न्यू कही एसी लगवा दे, एसी लगवा दी। तू न्यू बोली मेरे पे घर का काम कोन बणै, घर का काम कोन करवाण लागी तेरे पे। इब सारी बात तेरी थोड़ी ना मानी जाऊंगी, किमे तो म्हारे खातर भी छोड़ दे। फिर मेहनत करी है मन्ने नौकरी पाण खातर, न्यूए ना नौकरी मिली मन्ने, नू क्यां में कोन धरी थी या। या मेहनत तन्ने एकली नै कोन करी, पढ़ाई में रुपये भी लाग्या करे, वो खर्चा हमने लगा रखा है। फिर जितना तमने खर्चा लगाया नी, इतना हमने दे दिया, उससे दुगना करके दिया है बल्कि घर में। तो बाहर तो कोन बगाया ना, घर में ही दिया होगा। यो घर भी तेरा है, तू इसने अपना मान। फिर दे लिया, इब ना दूं मैं, ना मेरा कोए घर बार, ठीक है ना? ठीक सै लुगाई, तन्ने तो दिमाग खराब करणा है। हाँ, दिमाग के थारे में, मेरे में तो दिमाग के कोन्या। मैं अच्छी ढाल देखण लाग रही हूँ, कई दिन तै के होण लाग रहा है इस घर में। देखण तू कोन लाग रही, देखण हम लाग रहे हां। तू नौकरी के लागी, तेरी तो जबान जमा कट रही है। देख ले ना, के देखेगा मेरा? के देखेगा मेरा? शर्म तो आंदी कोनी। सै मेरे ना है शर्म, वो थारे ही पल्ले है शर्म। ठीक, बोलणिया माणस ने तो शर्म आया ना करे। इब राह की बात कह दे तो शर्म ना आती, थमने खुद शर्म आनी चाहिए। रतन आज दी खेती में तो दिया ए के है, इब मैं हिसाब तो मांगूंगी, कितना कर देऊं मैं थमने। हाँ, हमने तो खेती में दिया ए कोनी, खेती में तो जमा किमे होंदा ए कोनी। मैं नुए सुख दान लाग रहा हूँ, तन्ने सिर्फ अपने अपने रुपये दिखे वो नौकरी आले जो तू करके आवे, औरां की मेहनत तन्ने कुछ भी कोन दिखदी। न्यू करया कर, ना तो मेरे पै लिया कर और ना मेरे ती दिया कर तू। अपने पैसे तन्ने मुबारक हो, मैं तेरे पै अठन्नी ना लेना चाहती बस। मतलब तू माने कोनी? क्यां की ना माने? मैं कोन्या दूं 1 रुपया भी, चाहे एक बै कुहा, चाहे लाख बै कुहा, बतेरे दे लिए मन्ने। देख लुगाई, घर उजाड़न वाली बात तो करे ना। न्यू उजड़ेगा तो यो के बसै है फिर? तू उजाड़ना ही चाहे, इसका मतलब है ना? हाँ, मैं उजाड़ना चाहूँ। रहना तो ढंग से रह ले ना, फालतू मेरे गेला माथा मारने की जरूरत ना है। एक टाइम भी नू ना छोड़ते कि तो रहने दे। सही कहा करे, लुगाई ने ज्यादा मुंह नहीं लानी चाहिए, और मन्ने या ला ली। इब इसका तो किमे न किमे राह घाट घालना ही पड़ेगा, या नू ना माने। आए रिया, ए वा इतनी बोलण लाग रही, तू उसने थपेड़ कोनी दे? बाबू, पहले बात किमे और थी, वा मेरे तै छोटी थी अर मेरी बेबे थी, मैं उसके मार दिया करती। पर इब वा बड्डी अफसरनी लाग रही है, मैं अर उसके मार दूं, बावला हो रहा है के? ए, इब के वा तेरे तै बड्डी होगी, इब भी तेरे तै छोटी सै। बाबू, बड्डी हो रही है। बाबू, तू याड़े एकदम अचानक न्यू क्यूकर? मन्ने बुलाया है। क्यां तै बुलाया है फिर? क्यों, इननै भी तो बेरा लागै, तू इस घर में म्हारे गेल के हरकत करण लाग रही। क्यों, तो मन्नै के फांसी तोड़ दिए थे मैं, इब या ए कसर रह रही थी। आए, बेटा। तेरा जबान नै बताण लाग रही है, फांसी तो तन्नै सारा कुणबा तोड़ राख्या सै। बाबू, इनके लक्षण हो रहे हैं ये दुखी, मन्नै ना कर राखे। के बात बेटा, बेटी की ढाल राखी, तेरी हर ख्वाहिश पूरी करी, जो तू करणा चाहवै थी, हमनै कदे ना नुक्कर कोन्या करी, उसका फल मिल रहा है क्यों हमनै? बाबू, इस घर का पहले भी तो काम चाल्या करता, इब इसी के आग लाग रही है। दोनों भाई ये भी काम कर कर के छक ले हैं और मेरी भी तनख्वाह में पूरा ना पाटता। इन्नै बाबू आगा का काम करण आली मिल गई इब। सुण, हमनै चाह कोनी था कि तू नौकरी करै, यो तेरा ही सपना था जिद्दे पूरा करवाया था। हाँ, फिर सोच लो ना, अक ना लाग रही मैं नौकरी, क्यों पड़न लाग रहे हो मेरे टुकड़े पे फिर? मंजू, कर लिया करो। बहुत बार हो ली है। के बोलण लाग रही हूँ मैं, ठीक है? इसकै तो कोई शर्म लिहाज ना रह रही। बता, इनकी शर्म कित राखेगी तू? अपने बाप की शर्म कोनी राख रही। तू तो नौकरी के लाग गी, तन्नै तो इसा घमंड आ गया नौकरी का, अक तन्नै बड्डे छोटे कान का दे भूल गई। कम तै कम न्यू भी देख ले, तेरा जेठ बैठा है, तेरा बाप बैठा है, तेरी बड्डी भाण बैठी है, तेरी सासू बैठी है। बाबू, मैं आच्छी ढाल जाणू हूँ, के कहण का दे राखणे अर के ना राखणे। पर बाबू, तन्नै ना बेरा, ये माणस मेरे गेल्या के कर रहे हैं। हद कर राखी इननै। टेम पर टिकड़ा भी कोन्या मन्नै इस घर में। अर ठीक हो गया बाबू, तू आ गया, ना तो मैं बुलाऊं और फोन करके। चल बाबू, मन्नै भी कोनी रहणा इस घर में, भतेरी रह ली मैं। आए, जागी कित? तन्नै अपणे जाण की जगह भी छोड़ राखी कित? बेशरम आदमी किते भी जा सके है जी। अर म्हारे तो कई दिन की जा रही है, ले जाओ आप इसने, क्यों म्हारा रोज का रोज जुलूस कढ़वा राख्या साड़ै। मैं कित ले जाऊंगा बेटा, हैं? जुलूस तो मेरा लिकड़ गया, आपका के? जिस बाप की बेटी है ना, न्यू घर में उधमस ठा दे ना सबके मुंह दे हंसती, वो बाप जीवंदे जी मर जाया करे। अर या निरभाग मारण लाग रही है मन्नै, ना भाण तो इसकी या भी सै, इसके बारे में कोनी कहंदे ये। नौकरी के लागी, इन्हें तो अमरफल पा गया, माणसां नै माणस कोनी थापदी। देखो जी, आप इसने ले जाओ चाहे ना ले जाओ, मन्ने इसकी कोई जरूरत कोनी। या इब आपकी नौकरी का सहारा ही रह लेगी, मन्ने इसते तलाक लेणा है। अमित, के बोलण लाग रहा बेटा? सही बोलण लाग रहा हूँ माँ। ये ब्याह कोई गुड्डे गुड्डिया खेल कोन्या, जो कल कर लिया अर आज तोड़ दिया। तो फिर घर चलाणा कौन सा गुड्डा गुड्डिया खेल है? तन्नै शर्म आणी चाहिए, किस चीज की कमी छोड़ी है? हमने पढ़ाई लिखाई है, तेरे हर सपने पूरे करे, हमने यो सिला देण खातर तैयार हो रही तू। बेटा, यही तो बात समझावां हाँ तेरे ते। अगला के सपने तो तू तोड़न लाग रही है, अर गलती तो इननै कर दी, जो तेरा यो सपना पूरा कर दिया, तू नौकरी लगा दी। जब नौकरी ना लावे ना, तू सारा धंधा भी पिटे अर ना चुसके। अर माँ, तन्नै कोई से पढ़े लिखे, अनपढ़ आदमी बढ़िया सै, कम तै कम छोटा बड्डा कहण का जा तो है, दिन भर दिन भर वा भी भूल गई है तो। या तो वा बात कर दी इसने, पढ़ी लिखी अनपढ़ सै या। यो रुपया है ना, हाथ का मैल सै, यो चालता रहा करे, सदा किसे कन नहीं रहना। सही। आज तेरे कन है ना, तड़के इन कन होगा। सही कहो बाबू, मेरी आंख मिच गई थी इस नौकरी के चक्कर में। मैं तो अपने रिश्ते ही भूल गई थी कि मन्ने एक घर क्यूकर रहना है, क्यूकर अपना घर बसाना है। मैं तो जमा आंधी हो गई थी बाबू, मन्ने नहीं बेरा था कि आड़े ती नौबत पहुंच जाएगी कि मैं तलाक की बात कह देगा यो। कोई बात ना स्याणा, और तू कहोगा तो मैं इस नौकरी नै छोड़ दूंगी, मन्ने ना चाहिए इसी नौकरी। और मैं तो माफी मांगू सारां तै। बेटा, हम नू कोन्या चाहते भी तू अपनी नौकरी छोड़, पर इस नौकरी का घमंड ना करे ने। तन्ने देखना, तन्ने के सपने देखे, तेरे सपने पूरे कर, पर घर क्यां की तो इज्जत करनी सीख ले। माँ, जो ये महीना आले दिन तनख्वाह थी ना, मैं तो इसने देख कर नू हो गई थी, जणू सारा काम मेरी ये तनख्वाह ते चल रहा है। कोई बात ना बेटा। बावली, नौकरी न्यू ना कहंदी अक तू अपने संस्कार भूल जा। नौकरी तो संस्कार सिखावे है, कोई सीखण आला हो तो। दो रुपये होने, उन अच्छी जगह बरतना चाहिए और अपने परिवार का ढंग तै पालन पोषण करना चाहिए। और काम किसे का किसे तै ना रुक्या करे और ना कदे चाल्या करे, या तो परमात्मा की देन हो है। बस। इतना घमंड नहीं करना चाहिए पीसा पर, नौकरी पे। ठीक सै बेटा। अरे, इब समझ में आ गई ना, तो भी ठीक सै। हाँ। ठीक है। हाँ। कोई ना बेटा, इब तो मैं मांगू इसकी गलती है, इसने करो माफ, और आगे तो गलती करे ना, तो मेरे उड़ै बड़िए मत, और तम इसने राखियो मत। ना बाबू, आगे इसा कोई काम कोन्या करूंगा। अरे रिया, इसके कान तले मारिए, बड्डी सै, और तू इसते भी उल्टी सीधी बोले है, तेरी सासू ते भी। आगे माड़ी सी भी शिकायत मिल गई ना, बर्दाश्त नहीं करूंगा। ना बाबू, कोई शिकायत कोनी आगे। कोई बात ना चौधरी साहब, देर आए दुरुस्त आए, इसके समझ में आ गई, वा ए बहुत सै म्हारे तो।